हा, डिग्री तो। CRS केंद्र शेर फोटो। कर बे। जय सेवालाल। से आपण आळंद तालुकार 52 तांडेर नायक, कारभारी, पंचेन सेन हात जोडन सेन नमस्कार छ। ई सदाशिव आयोग जो वर्दी लायो, गोरमाटीन वड्या, कोंच कोरमान काय काढेरो, SC माईती काढणो काय चालरी ती। अबे तोणी पूरा कर्नाटकेम हरेक तालुकाती, जिल्हाती काय स्ट्राईक करते आरे छा। आब काय लास्ट मोमेंट एक असो आ मेली छ, 2 महिना टाइम देरे छ आयोग वाळा। ओर सारू 2 महिना माई काय कू तयारी करणो आपण, कुणसे कुणसे तांड्याना कू फिरणो, कहते बंबई पुणा से लोकुन कू बुलाणो, कना बुलाणो कजो विचार करे सारू काय 3 तारीखेर गुरुवार काय मीटिंग बुलारे छ। वो सारू काय तम से एक तांडेती कम से कम नायक, कारभारी, जो पुढारी लोक हिंडेवाळा छ आपण राजकीय माई, जो पण 3 तारखेना गुरुवारे दाड काय IB माताणी आंगेर विचार करे सारू कतो ई कन्नाती 2 महिना टाइम देरे, कतो 2 महिना माई कुणसे टाइम कना आरे छ वो कजो आपण से तांडे तांडे कळाणो। वो टाइम काय बंबई, पुणा, कतकत, नागपूर, वो सांगली, कतकत छ मिरज, वो से लोकुन बलाणो आपण। आता से हरेक तांडेर एक एक मनक्या कतो घणो इम्पॉर्टंट सर्विस सारी ना। अगर ईज फाइनल छ आपणो, एमे ज्यादा जनसंख्या वताय कतो, आंग काय छ आपणो SC माईती काय छ जनसंख्या आधारे पर काय छ आपणो रिजर्वेशन मळच। ओर सारू ई तपणो ना लागच आपण। ओर सारू ई विचार करे सारू काय छ आपण मीटिंग बलाय छा 3 तारीखेन, से आताने काय छ हाजर वेणो आणि आंगेर काय छ विचार कू करणो, कसे प्रमाणेती आपण हरेक तांडेन हिंडणो करन केताने काय छ आजेर काय छ निर्णय लेरे छ। ओर सारू आपण से कमिटी वडीती काय छ तमनु सेन जय सेवालाल, सेन राम राम। आळंद तालुकार से बंजारा समाजेर से तांडेर नायक, कारभारी, डाव साणेन मार राम राम। ई वीडियो पर बनाएर कारण काई कतो सवार गुरुवार 3 तारीखेन ये नागमोहन दास काई आपणेन एक अवकाश दिनो परिशीलन करणो, बंजारा समाजेर पॉप्युलेशन कतरा छ कजो जनगणती करणो कन काई एक 60 दाड़े टाइम दिनो छ। ओर सारू पूर्वभावी सभे ले सारू जकोण 3 तारीखेर गुरुवार एक सभे बला मेले छा। से तांडेर नायक, कारभारी, डाव साणा अनु केतानी नम्र विनंती छ। बस। जय सेवालाल। आळंद तालुकार गोरमाटी समाजेन केरो काई छ बा कतो 15 वर्षेती सदाशिव आयोगेर स्ट्राईक करते आरे छा। अब काई छ न्यायमूर्ती नागमोहन दास काई छ 60 दाड़ेर काई छ 2 महिनार अवकाश दिनो छ। गोरमाटी समाजेन वजक सारी काई छ री काई छ चौकाशी करतानी तांडे तांडे लोक कतरा छ जना कळाणु करन केतानी काई छ वजक सारी टाइम दिनो छ। ओर सारू 3 तारीखे गुरुवारेर काई छ आळंद तालुकार IB माई काई छ पूर्वभावी सभे रकाड मेले छा। से आळंद तालुकार लोक आतानी गोळतानी रूपरेषा तयार करणो करन नम्र विनंती। जय सेवालाल, सेन राम राम। ई आजेर वीडियो बनाएर कारण काई कतो आळंद तालुकार नायक, कारभारी, डाव साण कळार काई कतो आवजे गुरुवार 3 तारीखे 4वा महीना 2025 ई नागमोहन दासेर वर्दी जकोण अब जारी करना के ओरास केतानी रीवैल्यूएशन अजे कोणा रीसर्वे करेला छ। गोरमाटी कतकत छ जेन वापस बुलायेर छ, जेरास केतानी मीटिंग रकाडेर छ। तम 3 तारीखेर IB माई 11 वाजता से अटेंड करो, प्रति घरेती आवजो आणु लोक, अन प्रति तांडेती तप्पेनी जो लोक IB ना आतानी हाजर वेणो केतानी सेन राम राम।